जय जोहार संगवारी हो। आज तक तो आप मन सुने होइहा कि आदिवासी के जमीन ला कोई मंत्री, कोई ठेकेदार, कोई दलाल ठग करके जमीन ला, करोड़ों लाखों के जमीन ला हड़प लिस। लेकिन आजकल ऐसे सुने म मिलत हे कि आदिवासी के वोट ला भी जो सरकारी नेता दल मन के जो सहयोगी, जो अधिकारी मन हवय, ओमन ठग के, बरगला के ओमन के वोट ला अपन पक्ष में कर लेत हवय। ऐसे कई खबर उड़ के आत रहिस हे, लेकिन आम आदमी पार्टी के एक नेता, एक कार्यकर्ता वीडियो के साथ अपन फेसबुक पोस्ट में ये बात ला उठाए हे कि कैसे आदिवासी क्षेत्र के भानुप्रतापपुर कांकेर जिला साइड में कैसे एक आदिवासी महिला ला अपन पक्ष में वोट डलवा दिए गिस। का ये लोकतंत्र के लिए सही है? ये कतना सच है, ये कतना झूठ है, एकर जांच होना चाहिए और जनता तक ये बात सच आना चाहिए कि आखिर इसना काबर होवत हे। नाम है? मनोती। का होइस, वोट डाले गे रहे हो त? बताइस, वो मन डाल 1 नंबर में। कौन बताइस? कोई ये लगाइस तो। अच्छा जी। फिर आप मन का करे हो? जब मैं बताइस तो मैं डाल देन भाई। डाल दे वही में। का नाम है? का होइस, वहाँ वोट डाले गे रहे हो त? वोट डाले जाए न, त हमने ऊपर वाला में डालो कि सब वो उचित नहीं। अउ हा बताइस, पूछ के अपन हा वो वोट डालथन नहीं, तेकर आइस बताइस। कौन हा बताइस? सीधा डालथे नहीं ते वाला।